नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। मौसम पत्नीटाप दा केइयें थाह्रै उप्पर दिक्खी सकदे तुस कि कुतै जित्थै दिक्खा दे हून केइयें थाह्रै उप्पर धुप्प होऐ, लेकिन मौसम हून पत्नीटाप दी अगर गल्ल करचै तां पत्नीटाप च मौसम जेह्ड़ा ठंडा होई चुके दा ऐ ते बदल बी जेह्ड़े तुस चलदे होई दिक्खी सकदे ओ। एह् नज़ारा जेह्ड़ा पत्नीटाप दा ऐ। पत्नीटाप दा मौसम इसलै जेह्ड़ा ठंडा होई चुके दा ऐ ते निक्की निक्की जेह्ड़ी ठंड बी लग्गै करदी ऐ। बड़ा गै अच्छा ऐ जेह्ड़ा इत्थै मौसम इसलै। ते मते सारे जेह्ड़े सैलानी बी इत्थै आए दे न। खिनै पलै च गै इत्थै धुप्प आई जंदी ऐ ते झटपट गै फ्ही जेह्ड़ा मौसम बी जेह्ड़ा झट गै इत्थै होर सुहावना होई जंदा ऐ। नज़ारा ते इ'यां लग्गा दा ऐ कि बारिश दा जेह्ड़ा इत्थै मौसम बना करदा ऐ। एह् नज़ारा जेह्ड़ा तुस पत्नीटाप दा ऐ। पत्नीटाप आए दे हे ते सोचेआ कि किश तस्वीरां जेह्ड़ियां थुआढ़े कन्नै सांझियां करना जरूरी न। सैलानी आए दे, टूरिस्ट आए दे, जेह्ड़ा खूब इंजॉय इत्थै करा करदे न। दकानां बी सज्जी दियां न, रोजगार बी कमाने आह्ले जेह्ड़े हैन इत्थै। फुल कश्मीरी जेह्ड़ा ओह् पोशाक बगैरा।